जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग ईश्वरी। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो बिलासपुर जिला के। जिहां एक तरफ पूरा विश्व म कोरोना वायरस के कहर हे, उहें वायरस के कहर छत्तीसगढ़ म भी पहुंच गे हे। जम्मो जिला समेत पूरा प्रदेश म सरकार कति ले धारा 144 लागू करे गे हे। उहें बिलासपुर म घलोक एकर असर देखे ल मिलिस। बिलासपुर म कोरोना वायरस के कहर ल देखत हुए जिला प्रशासन धारा 144 लागू कर दिए हे। लोगन ल बिन मतलब घूमना अब महंगा पड़ सकत हे। पुलिस प्रशासन अब सख्ती ले पेश नजर आवत हे। शहर के हर चौक चौराहा म ट्रैफिक जवान अउ पुलिस बेमतलब घुमैया लोगन ले सख्ती से पेश आवत हे अउ उमन ल घर म रहे के सलाह देवत हे। बिना मास्क पहिरे निकलैया अउ फालतू घुमैया ले अनोखा तरीका ले नियम के पाठ पढ़ावत नजर आइन, जेखर ले उमन ल कुछ सीख मिल सकय। उहें, लॉकडाउन के असर शहर म भी देखे ल मिलिस। पूरा शहर म सन्नाटा के माहौल रहिस। मेडिकल दुकान के अलावा किराना दुकान ल कुछ ही देर बर खोले जावत हे, बाकी सब दुकान बंद नजर आवत हे अउ व्यवसायी मन घलोक लॉकडाउन के समर्थन करिस। अब बात करबो बिलासपुर रेलवे स्टेशन के, जिहां केरल ले मजदूरी के काम करैया मन एर्नाकुलम एक्सप्रेस ले वेस्ट बंगाल, उड़ीसा अउ बिहार के लगभग 200 मजदूर ला बिलासपुर स्टेशन पहुंचिस उमन, जिखर स्वास्थ्य परीक्षण करके उंखर खाना पीना अउ रहे के व्यवस्था भी शासन प्रशासन के द्वारा कराए गए हे। रेलवे मंडल कमिश्नर ए बारे म जानकारी दिस। एर्नाकुलम एक्सप्रेस से लोग आए हैं। बेसिकली केरल में लेबर का काम करने के लिए गए थे और यहाँ पे जो लास्ट ट्रेन चली उसमें ये यहाँ पे आए। कल रात को 10:30 बजे पहुँचे हैं। इसमें ज़्यादातर लोग झारखंड के हैं, बाकी करीबन 49 लोग वेस्ट बंगाल के, आठ लोग असम के और कुछ लोग छत्तीसगढ़, उड़ीसा और बिहार के भी हैं। वो सब का डॉक्यूमेंटेशन हम यहाँ पे प्रॉपर तरीके से करा रहे हैं। कुछ लोगों को ऑलरेडी स्टेट गवर्नमेंट ने यहाँ पे, जिला प्रशासन ने अपने रैन बसेरा में ले गए हैं। उन्होंने बस लगा दी है और यहाँ पे खाने की व्यवस्था भी स्टेट गवर्नमेंट से कोऑपरेशन करके हो गई है और बहुत जल्द सबका डॉक्यूमेंटेशन हो जाएगा और सारे लोग अपने, मतलब प्रॉपर तरीके से रहेंगे। इनका थर्मल स्कैनिंग भी मेडिकल टीम ने कराई है यहाँ के रेलवे के। कोरोना वायरस ल लेके शासन प्रशासन काफी मुस्तैद नजर आवत हे, जिहां लोगन ल घर ले बाहिर नइ निकले के साथ जेन लोगन अपन घर ले दूर हे, उमन के देखभाल अउ घर पहुंचाए के सुविधा मुहैया कराए जावत हे। केरल ले पहुंचे बिलासपुर स्टेशन म मजदूर मन ल रैन बसेरा अउ त्रिवेणी भवन व्यापार विहार म रुकवाए गइस, जिहां उंखर मन के नाश्ता, खाना के संगे संग सोए के व्यवस्था जिला प्रशासन अउ निगम के द्वारा करे गइस। भवन में ये क्या है, रेलवे में एर्नाकुलम एक्सप्रेस है, उसके ये सब पैसेंजर हैं। अब क्या सिस्टम है ये तो मैं नहीं बता सकता कि यहाँ कैसे बिलासपुर तक आ गई वो ट्रेन, लेकिन पॉजिटिवली वो ट्रेन बिलासपुर तक आ गई और यहाँ पे उसको हाल्ट कर दिया गया ट्रेन को, और ये पूरे के पूरे पैसेंजर लोग बिलासपुर से उतर गए। ये केरल साइड से आए हुए हैं। ये पूरे के अपने जो कमाने खमाने जो अपने बिलासपुर से या दूसरे जगह से बाहर जाते हैं लोग बाग, इन लोग लगभग तीन स्टेट के हैं। इन लोग मुर्शिदाबाद, वेस्ट बंगाल से हैं, उड़ीसा से हैं इन लोग, और झारखंड से हैं। ये तीन जगह के लोग हैं। ये 62 लोग अभी आए हैं यहाँ पर। तो इन 60 लोगों की हमने यहाँ पे पूरा ठहरने, खाने, पीने, नाश्ता, नहाना, धोना, बाथरूम वगैरह पूरी सब कंप्लीट व्यवस्था की है। चारों तरफ एरिया को हमारे द्वारा सैनिटाइज किया गया है पूरा। हमने यहाँ पे पेस्टिसाइड्स वगैरह भी सब आउटसाइड में भी डाला है, जिससे कि मच्छर की फॉगिंग के भी हमने वो किया है। प्रशासन अपनी तरफ से कार्रवाई कर रहा है और अभी जल्दी ही प्रशासन तैयारी करेगा और इनको इनके गंतव्य स्थान तक पहुँचाने के लिए या तो बस से या जो भी व्यवस्था होगी, वो उसके लिए मैं अधिकृत नहीं हूँ और वो जानकारी आपको एसडीएम बता सकते हैं। उहें, दूसर प्रदेश ले आए मजदूर मन के सहयोग बर एनएसयूआई घलोक सहयोग करत नजर आइस। का कहना हे एनएसयूआई के प्रदेश सचिव के, आवा सुनथन। एमन झारखंड जात रहिस हे, त सुबह सुबह अभी मैं देखें कि जेन झारखंड के मुख्यमंत्री रहिस हे, ते हर हमर माननीय मुख्यमंत्री जी छत्तीसगढ़ भूपेश बघेल जी ला ट्वीट करिस हे कि हमर कुछ भाई प्रदेश के वासी मन फंसे हवय, ओमन के खाना नहीं खाए रात ले, ओमन के बर खाना के व्यवस्था करना है। त ट्वीट ला तो मैं देखे हूँ। ओखर बाद एडिशनल एसपी ओम प्रकाश शर्मा जी सर के मोर लंग फोन आइस कि हमन 2 दिन ले पिछले करत रहेन ये काम ला। तो ओखर बाद हमन ला बोलिस कि जल्दी जल्दी जोकर खाना वाना बना हुआ है उसको लेके स्टेशन पहुँचो। तो स्टेशन पहुँचे, फिर स्टेशन से कुछ आधा लोग एती ले आए रहेन त्रिवेणी भवन म, तो अब ए मन ला खाना वाना देत हन। अउ जतका शहर म जब तक ये जनता कर्फ्यू चलही, जब तक जनता कर्फ्यू चलही, 31 तक, 15 तक, तब तक हमन एनएसयूआई के साथी मन, संगठन के एक एक घर ले 40-40, 50 पूड़ी सब्जी रोज बनवा के बंटवाबो। ये हमर देश के बात है, प्रदेश के बात है, एमा कोई राजनीतिक कारण नहीं है। हमन ला सब ला लेके चलना है, सब ला बचाना है, हमू मन ला बचना है, देश ला, प्रदेश ला, अपन शहर ला बचाना है। कोरोना वायरस के असर लगातार बढ़त नजर आवत हे। शासन प्रशासन के संग आम लोगन भी अब अलर्ट नजर आवत हे। शहर के सड़क सुनसान अउ दुकान बंद मिलिस। अब देखे वाला बात ये होही कि कोरोना वायरस के कहर ले आखिर कब तक लोगन ला निजात मिल पाही। कैमरा पर्सन रत्नेश के संग नीरज कुमार, न्यूज़ 36, बिलासपुर।